बीरू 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 तोदरपुर ऊंचा हुआ बाजार आजमगढ़ तोदरपुर ऊंचा हुआ बाजार आजमगढ़ बीरू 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 कहे की बातें हमें रंग से ये लड़जी दोनों हाथे गोर धके करतिया अरजी कहे की बातें हमें रंग से ये लड़जी दोनों हाथे गोर धके करतिया अरजी सके को बावे दोनों हवावे लागत न छन खौसी के होली में बाटे जरूरत रे भाई खूबसूरत भट जवा के मौसी के होली में बाटे जरूरत रे भाई खूबसूरत भट जवा के मौसी के होली में बाटे जरूरत रे भाई खूबसूरत भट जवा के मौसी के बीरू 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 तोदरपुर ऊंचा हुआ बाजार आजमगढ़ तोदरपुर ऊंचा हुआ बाजार आजमगढ़ होइनी हसुरती आइल बा पुरती होली में पहनले बाड़ी उजर कुर्ती होइनी हसुरती आइल बा पुरती होली में पहनले बाड़ी उजर कुर्ती प्रेमियों धस अनुराग मुख से के नीति से रंग डाले चौसी के होली में बाटे जरूरत रे भाई खूबसूरत भट जवा के मौसी के होली में बाटे जरूरत रे भाई खूबसूरत भट जवा के मौसी के बीरू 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 तोदरपुर ऊंचा हुआ बाजार आजमगढ़ मोबाइल नंबर 73 48 19 39 56।